बटे आइबो ना कहीं कहत तनी कि आइब ना फोन के तनी बतिया ले तनी सर समाचार हो जेबे। हेलो हाँ आईनी है ना होली नजदीक आइल बटे बबुआ के कपड़ा उपड़ा ले ले आईती। हाँ अरे बड़ी हुआ ताटे बबुआ। हाँ सब ठीक बाटे जाएगा सर समाचार अपन बताई। हाँ ना सबे क्यों ठीक बा मम्मी पापा सब ठीक बा तनी घरो फोन कई के बतिया लिहल करम। हाँ ना ना हमार खाना पीना हो गया बा अपन बताई। ठीक बा का ड्यूटी जाता नी अच्छा ठीक बा शाम के करम फोन। अरे का करत हो का करतनी बैठल बनी बबुआ लेके बैठबे करबो ना तो क्या करी। आ ओकरा के फोन कइलू हो होली आवता। हाँ फोन कइले रहनी है बात भइल उना से। बात भइल त पलंग पर चढ़ के बैठबो ना तरन का पार पे चढ़ के बैठी पलंग पर ना बैठम तो बैठलो ना देख सकी ना का। अरे हो जा कहने कबे की खाना दे अब तो है जा खाना ना देंगे त बतियाई ना हम ना बतियाई त करवा बतियाई बतियावा अगावा भाता रहे होली के बाद तो आइबे ना करम होली बीत जाई तबे आई। तारा ले बढ़िया बुढ़िया रहे हमार। हां ऐसे न चल गईली तो हम लोग के चलते मरद मेहरारू के चलते उ चल गई बेचारे। हां हां अपन रहनिया लेके दे चल टटरा मत है हमारे लगे मत टटरा जाई होने द्वार पर। आ दुआरे पे तनी तारा मेरी बैठत नहीं थे तोहरे मुंह में हमरा फिर बैठे के जाए जाइन कि नहीं ऐसे देखो हो जाए यही बारा कुछ। अरे ए केवड़िया बंद करबी कि खुले रखबी। आए बुढ़ाऊ का टाई टाई चिल्लाला जाना हम बंद करा तनी बंद कर जल्दी जाई हम बंद कर लेता नी बैलन द्वार पर बुढ़ाऊ लगाओ तनी फोन। हेलो हेलो कहाँ बनी जी। बाड़ी बजरिया में हो। हाँ तो आई ना घरे घरे गेहूं नहीं खे ओतकी पारी त बोला के अब बुढ़ावा ले कतना बहाना करके आवे के पड़ल हमरा पिटबू काहे थी बोला के। ना ना घरे गेहूं नहीं खुआ के तो होली के बादे आईब आ बुढ़ऊ गइल बने खरिहानी में। सचो हां अपन मेरी माई के क्रिया खा के कहत। अरे हां जी माई क्रिया रो तो विश्वासे ना होला कोनो बतिए। तो 15 मिनट लागी हमारा आवे में। आज 15 मिनट के बदले 10 मिनट में पहुंचिए जा ठीक बा। ठीक बा रख। हां अरे अभी बात किए ना पापा से बात कीजिए बेटा आओ तो पापा 10 मिनट में आ गए। हाँ बोलो ना बाजार में खिलौना लेके आए बाबू के मिठिया लेके आई हन टॉफी खाई बाबू बाबू टॉफी खाई ए ले पापा गिलन तो हूं कतना बाड़ू खरा मने काम खा खोलले रहू हमरा मतलब के हुआ और नहीं तो क्योंड़िया बाबूजी बोलिए कि क्योंड़िया बंद कर कहां बुढ़ावा गइल बा खरियानी में गइल बैठी बैठी। अरे बड़ा डर लागेला तुम्हारे घरे आए में अब बबुआ त हमारे पपरल बा काहे रोवा रोवाता ई खाली अपन मम्मी के चिन्हला मिठाई ना लेके ली तो अरे ना झटका में आ गेली मिठाई हम कहते नहीं कि पापा आवत तो मिठाई लेके खिलौना लेके अंदर आ गए खाली ना बेटा ना रे। अच्छा लिया दे बाबू डरा मत लिया दे पापा अगला बार आइन तो लेके आई यो अपन माई जैसन खिसिया पड़ल बा सब क्या खाली माईए से प्यार बा बाबू से प्यार नहीं के ना बाबू काहे नहीं खे देख ली देख के हंसता ना बेटा कौन ठीक बा हमार काहे चिन्हा तो नहीं खे रे पे एकदम पड़ल है। हां जाई ना जाई कहां जानता नहीं तभी पर गई रहनी खेला के गई रहनी हां हां तो वहां गई रहनी नु तो खेलाओ रहनी हां तो कहत टे कि चाचा ई काहे हो ई काहे हां जहिया से गइल रहनी गोदी में खेला के लइका तोहरे के पापा कहता सैया जी के चाचा कहता ना बेटा और ना तका लइका समझदार बा और दिन से पापा पापा कह के खूब चिल्ला चिल्ला रोता यो केकर खून समझदार हो गए बनोही से ना बेटा चाचे कहिए उनका के ई का कहता नहीं जी का होते ई तो कहबे करला रो कि तो पापा कहबे करेला एकदम पक्का पापा एकदम जानदनी कहला नु बुढ़ावा त खिसियाते हुई बतिया सुनत हुई तो सुन के खिसिया के केहू का करी बताई
हाँ तो करिएवा के पापा क्या कही गोलगप्पा खाला हमार बाबू बड़ा बढ़िया से काहे ना लेके आई गोलगप्पा तो तू ही खात रहो जाके बक्सर बाजारी में जब जितना दे रहो खा जात रहो 100-150 रुपए का एक बार। अच्छा उतने में फट गई रहे का जैसन माई वैसन बेटा। अच्छा बेटा हमरे को पढ़ा लगे नौरा को पढ़ा हमारो को तो पढ़ले बा तब का जहिया से गइल बानी गोदी में खेला के लइका तहर के पापा कहता आजा बेटा, आजा। के गोलगप्पा कहता बेटा ना खिसियाई ना खींचे बेटा देखी कितना बढ़िया से सटल बा देख ली मान गई हम चिन गइल बा बेटा के कर राउ रहता भी सटल बा देख ली चश्मा पहनवा का बाबू ना एकरा के बहुत सेवा करी हम सेवा करी ना हम एके पाके हम सब कुछ तहर गलती भुला गईले। अच्छा देखी कितना बढ़िया से हमरा गोदी में बैठल बटे बाबू चश्मा पहन केने बाड़ी रे ए सुंदर लगता ई कौन है रे प्रणाम प्रणाम ई कौन है रे खेला लेनी खिला ले रे मने का हो गइल कट्टे टलाई चिल्लाता हो गइल ई कौन नहीं चाहिए घर में रे घर में क्यों लेके था ये हमरा फुआ के दूर के रिश्तेदार हवे कौन फुआ के दूर के रिश्तेदार है तो अरे एकदम दूर के हो जेके दूर के करे के बियाह में देखबे ना कहने बियाह में बाबा ना गई रे बहर रे बहर है बियाह में ना आई रहनी यही से हम आ गइली पूछ के कौन बात। तू फुआ के दूर के रिश्तेदार हवे बताओ तो सोनू के भैया के फुआ के लड़का हरी हम। अच्छा सही सही बताइबे कि तू के लगबे को हम जात रही हम लेट है ना है जा बाबा हम जात रही बहुत हमारा लेट अरे होता। बैठ बबुआ तनी पानी पी लो खाना खेलू है जते ना बाबा कुछ जब हम होटल में खा ले अरे बतावा कि तू कौन दूर के रिश्तेदार हवा सोनू मोनू छोड़ी नहीं सब हटाई हमरा के बड़ा लेट होता बाबा जाए दिखिया बताई बा कि आई उठाए जूता निकाली आए ना है बाबा हाँ ये सब के जरूरत नहीं क्या हमारा तू के हवा हो हम कहते हैं कि भाई लगा इनका नाता में भाई ससुराई बुकान में हाँ बता दे बतावा तू जल्दी हो अरे कहत नहीं हमारा सोनू भैया के फुआ के लड़का हमें बैठा बे अरे बाबा खिसियाई मत हमारा बड़ा लेट होता है अरे तू ही बताओ कि छोड़ ओकर तो शुरुए से ओकर चरित्र हम देख देख के अब ना आए बाबा कब आपके घर है बताओ सच्चो कहते बाबा सोचो अब तो हम पूरी रहे ससुरा ई कहे मारो तने हो समझावा ना बताई बे तू कहाँ के हमें का करे जाइल बड़े कहाँ हाथ उठावा तनी तारे के काटो तारे घरे मेहमान की यही इज्जत मिलेला का इज्जत तू उतार तारू ये इज्जत कर जला घर में मेहमान आवेला त के हूं टटराई बुटी टेरी रखा टटराई बु चलो ले ए बाबा अरे तू बैठ बैठ हराम भाई भतीजा बसन त ये तने यही तरह इज्जत करी ना का भाई भतीजा में रह जा रहा है आवेला जे त इज्जत पानी यही तरह करी ना हटा बु कि हमारे हित नेता आइल बा तो ओकरा के डाटा तनी हाथ उठावा तनी काहे खातिर उठावा तनी हाथ अरे अभी हाथ नहीं के उठे आप उठाए वे ससुर के राउर हाथ उठे से पहले हमार हाथ उठिए सुन ली तारे के तो काटब गला सीले रेत तो ए बाबा तो हमार जाए दी भाई बबुआ भाई पानी वाली पी के जाइए हटा बु ना हटो जय जी जय रो जय हम लौरिया ले हम उलाट ने भौतारा के बबुआ कितना दूर हम ना उलट दे ए बाबा हम जाता रही चल चल चले हेले तू जाओ ने बाहर बुढ़ा वो देखा तनी तारा ना टंकी चल जो बाहर बाबू बुढ़ावा से बड़ा का बाबा कुछ कहाँ क्या बबुआ कहाँ घर कौन रिश्तेदार हवा तू ए बाबा जाए दी हम जाता रही हमारे के छोड़ ना देना। ऐसे कोई सजी को बेइज्जती करा के जाइबा हमारे गांव में हो आए बाबा हमारे के छोड़ हम देना। तार कोनो इज्जत ना कहने परोरा से हाथ जोड़ा तारी बाबा अरे हाथ मत जोड़ हाथ तो तू शुरुए में जोड़ ले बड़ो बतावा तू कहाँ के रिश्तेदार हो बबुआ अब हम रोड़ा के बताइए दे आप का हम बताई सच्चाई सच्चाई बतावा बबुआ कहाँ मुकर घर है हैं घर है हो बताई बा क्या सेवा पानी करे बताए बाबा बहुत दुखाता हम बता देते सब बढ़िया ने बताओ कि तू के हवा का तू हाली तोरा के देख ले
नहीं जवा मैं मारी कल मत से कले मारी मत बाबा वो की है रे तुम कॉले रही नो रोड़ा से तो बबुआ बताओ कि कौन रिश्तेदारी उनका ले होता है बाबा जानता नहीं बताई तो मारम ना नु ना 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 बबुआ तेरे काहे मार प्रेम तोरा पर भरोसा नहीं कर बाबा हमार कसम खा के बताई ना अरे हम तार कसम ना खाई बबुआ पहले तू बताओ हम ना मारो सुनी हमनी के गांव ही से प्यार करत रही आय? और बबुआ गांव ही से हमनी के प्यार करत रही जा और का कर ले रहल बबुआ सही सही बताइबो अरे कहत है ना बाबा हम प्यार करीला और का करेला हम तो पूछबे कइला हमनी का मंदिर में शादी करे के सब क्रिया खा ले जा अच्छा। हमार लड़का उनका पेट में पड़ गए बाकी उनका बाबू माई इतना मजबूर कर देवे कि शादी करके तैयार उहे लड़का बा निशानी देखे खातिर बाबा आगे ये गलती ओकर माइयो बाबू जानत रह सब कोई जानत रहे अब देखो ससुर हमके बतइबे ना कइलस बता दे ना बाबा हमारे के छोड़ दिए देखो तू कितना दिल के सच्चा बड़ा रुका भाव पानी गलती इंसाने से न होला बाबा ना ना सही सही कला तू इतना प्यार ना मानल रह कि भाई बबुआ के अपन हम देखे ना खातिर ना देख लेना पड़े जाले नु हाँ बहुत सुंदर ले। बा। हमारे पता पड़ल बा ए बा हां हमू कहत नहीं कि लइका बा पे अच्छा राव लइके सामान ना हमू बारे एकदम गलती हो गल माफ कर दे हम जाई ना ना रुक जाता ले हम गइल एक दिन आ पेड़ा लेके आइल बने आ रुका हम तक खियावा तरे बबुआ बढ़िया ले बैठ यहाँ तक कि बबुआ मानत बा बुला गई पतोहिया तेज बिया हमार लहर तेज बिया उनके घोर के पिया देले बिया कुछो बुझाता मैं घोट गइल बड़ा सब अब बुझाता कि सब मांझे तो रोज रोज आई जब मन करे तब आई बाबू घूमे के तो और दरवाजा हमारा खुला हो गई बबुआ बबुआ हाँ बाबूजी अरे अपना प्यार करे पानी में लड्डू जाने पानी पिए अरे हरिया लड्डू हां मैं दिखाई चुप जी जा तू चुप रहो देखो तारा के तोरा मना कर ले के मत बोलई हो निकल बबुआ चल चल जा तारा के कहां चलल जाओ कहां सागर सागर लिया जा करवा देली भाग रे माई माई बाबू अरे बबुआ रुक जा बबुआ देखो ये इज्जत पानी खइला तारा के करा में काट ए बबुआ रुक रे पानी पी के जाइए अरे बाबा जान बचल हमर भागो अब ससुर पानी पी रात 10 सगर में रात लगाई तू चटड़ा चढ़ जाओ टीना लेखा तारा क्या वे गलाई के कटवाई ना रे बाबूजी देखी रहा गोड़ पाव तनी हो छोड़ हट हम ना वहां के मत बताई मत बताई हां अरे काय काय खेल देख बाबू जाना था तोनी के घर में का करो तारी सम बोलाए के गांव घर के लोग का कहि रे बाबूजी गलती हो गई आज के बाद ऐसा ना होई जब भइल गलती उ माफ करी ओकरा खातिर चल ठीक जो भीतर ही बताई मत बाबूजी चल ना बताइबा हमारी इज्जत हमें उछाला जा ससुर आवत रहो मोहल्ले कह देता नहीं कि गांव में ढुकबो तो गोड़ कटवा देता नमस्कार प्रणाम देखनी है आप सब हमने की वीडियो बनानी है मनोरंजन खातिर घर घर में ऐसा होता रउआ सब दिल पे ना ले ऐसे के हौसले आशिक घर घर में ढुक जाता रह तो भैया गांव देहात चारों तरफ होता यही के सुधार में लावे खातिर हमने के एगो छोटा मोटा वीडियो बनैले बनी जा अगर कोनो त्रुटि कोनो गलती भइल होई तो कमेंट करके हमने के बताइब जा हमार कहनाम बा भाई ऐसा गलती दोबारा मत करियो लोग जैसा हम कैली नहीं तो हमार देखबे कि हाल का भइलो एकरो ले बुरा होई कोई गोआसी कटा जाता रही के सुधार लियावे खातिर हमने के वीडियो बनैली जा के फिल्म माध्यम से आप लोग के देखे के मिली और वीडियो अच्छा लगी तो लाइक करी शेयर करी सब्सक्राइब करी ताकि और अच्छा से अच्छा आप लोग के वीडियो हमने के देखे के देवल मौका इतने से हम निकल लेते हैं विदाई आए बाबा भैया बोली हैं अरे लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइबो करी हलो ढेर तो बोला भोजपुरिया समाज जय हिंद